जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे कबीर कैलाश आसीजा। मां जूनियर KG में पढ़ंदो आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे सिंधु एजुकेशन सोसाइटी प्री प्राइमरी स्कूल। मां हिकु बेत ॿुधाईंदुसि। वारे तारा गोल तारा रोशन तारा चमकीअ वारा सांझ तारे निकिरो था उप सजे में पकड़ो था चमको चमको सारी रात अजे अवां जी कहणी बात रात लंघे वई बाक़ी छा अवी बुढ़ायो वात इहा जो त अवां जी जेल हुजे वात करूं पर वात मुंहिंजे वारे तारा गोल तारा रोशन तारा चमकीअ वारा सांझ तारे निकिरो था थैंक यू।